बेटा रे। अरे झुमरा के बेटवा बनी मान लो बेटा, हाथवा तोड़ दिलका, गोड़ तोड़ के लटका दिलका हाथवा बेटा, पेटवा में बहुत मान लो बेटा, जल्दी आओ रे। ए धनेश्वर भाई, दारू बचाए हो। हो कमल भाई, बचा ला कि अब बैठ। लाओ धनेश्वर भाई एक बोतल दारू लाओ। बैठ बोरो। अरे बाप रे, का बबलू भाई कखनी से पिए था? अरे अभी तो आई है, बस 10 मिनट हो गए। ओ लाओ जा ला। अगे मैया, ले गिलसा। ले जे भी होमा सब आशा में होमा, कहे कि भोर से मिलत न हलो, गोल लगे थियो जे कतो आदि बदी पहुंचा दी, ओकरा गालो न दी। ना तो दिनेश भाई राम लगे तो फुहार मार दे फिर न जैसा। ले तब चुरा लियो अभी से, वो फुहार लगे था तो ले थोड़ा थोड़ा डाल दे फुलिया। अब पी के देखी कैसन लगा। बाप रे बाप, इतना हॉट फुली फेर दिल के। और सब हो बबलू भाई कखनी पहुंच जहाँ बबलू भाई यहाँ हो? हमार भैया सुबेरे शाम यहाँ अड्डे हा, कहाँ समझ नहीं। ओहो यहाँ मिलबा। अच्छा, हमारा अड्डा कहीं ना हा। अच्छा अच्छा, उठाओ उठाओ। ओए बप्पा एखन के दिने रात हिये जमात लगल रहा, घरे कोई काम धाम ना है। लायो चाचा एक पट हमरो दे तो जरा। हाँ बबलू भाई खाने नहीं बनावा यार। बनावा ये भैया। अरे झुबरा वाला बप्पा को बोल दिया इन साल भर कर लो खेत कर लो, 5 साल करे कोशिश करी, जहाँ खेत में लो पैरवा कट कूट लो। कहो चाचा पी ले तो एकदम नहीं पाचो हो, रोपे घड़ी कहाँ गेला नहीं, ओए तोरा नींद खुले था। एहो चाचा इनका जल्दी यहाँ से भेजा, लड़े के मूड में आथुन। अरे झुबरा वाला आज के जलमाला हमरा का लड़े लो धनसर भाई, ई चलो आगे कुछ हिम्मत है हमारे साथ भिड़ेला। एहो चाचा तू ज्यादा लान फन बोल में हो, 1 मिनट में तो ले तो फाड़ दबो, नहीं समझ में आवे तो ज्यादा पी लेनी है तब। आई रे एक बेटिया हमरा का ले दबा, हमरा का ले दबा फाड़ला, हम बता ही दहिया। ये रुक तो आज हम सारा बताइए दहिया। आके मजे में दौड़िया तो बचाइया हो थे ए बाबू अरे बेटिया के चाबी हो गेले। छोड़ दो तू, छोड़ दो के बेटा, छोड़ दे, छोड़ दे बेटा, मार दिया हमको, छोड़ दे, छड़िया लिया। चला हिम्मत ना होए, रुक हम बेटा बस फोन लगा रही जा, तोरा सब चर्बिया निकाल देता तू बेटवा हमर। रुक छोड़ने हो, छोड़ना आज बता दे तो फोन करते से। अरे बेटा सब चर्बिया गैया में घुस गेलो तो में बेटवा प्लग। एकदम नहीं खेले देते गेम में, एकदम पगलाइल रहा है। हेलो बेटा रे। अरे झुमरा के बेटवा बनी मान लो बेटा, हाथवा तोड़ दिलका, गोड़ तोड़ के लटका दिलका हाथवा बेटा, पेटवा में बहुत मान लो बेटा, जल्दी आओ रे। धनेश्वरा के रही है बेटा, धनेश्वरा के रही है बनिया बान। ठीक है हम कह रहे दोनों आवे थिया। मैं चुप रहा आज ओकरा बता दही है। रुक रे झुबरा वाला, हमें तो ने बेटवा न तो सब चर्बिया गायम में घुसा देता, तू याद पूछ लिए रे बेटा। कहने है रे करा यहाँ का करे तेरे करा, चल ना वहाँ बाजे को मारो सके झुबरा के बेटवा। आ बाजे का हाथ लगा देले, कौन लगा देले बहन चो, अबे मोरा मार के फाड़ देंगे। डांटवा ले ले मोट का। चल तो फिर आज बहन चो गर्मी है घर दे झुबरा के बेटवा के। चल ने आज गाड़ियां तोड़ देबे। लटका का धनेसर चाचा हमर बापा कैसे झुरा वाला मार देला। ले का कहे बाबू तने तने से बात में पी के लड़ गेल सब दोनों। अरे बेटा पूछ रहे पहले मान रहे झुबरा वाला के। अरे अरे सुन मेरी बात रे, सुन रे, सुन रे, सुन रे। लड़ाई झगड़ा मना रहा बापा मार काटी ताथुन हमरो केस मुकदमा होई तो हम जाई के बापा घरे। साला तोड़ दे बे। मार दिए लगा कपड़ा फाड़ देलतीन के मैया। जा जा अपन घरे जा। अरे मैया के। अरे बेटा फिर निकले तो पकड़ के गोह तोड़ दे समय लेबे। हां ठीक ना फिर से साथ हो। अरे बेटा छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे बेटा गोलू। अरे गोलू छोड़ दे रे। साला हमर बाजा के कोई हाथ लगा देता मार के कपार फाड़ दे बैसा है। बाजिया दर्द उरद देतो का? बेटा ई लगा हाथवा टूट गेलो है बेटा। चल अभी नाक के पास फाड़ दे लिया ना बेटा बहुत कम। फिर छौड़ा तर मुंह लगा पी के आ गेलै। अरे किशोरिया कबरम से खून बहत हो रे केकरो तो आज फिर झगड़ा उड़ करके नहीं रे। और कहे कि कापरा में से खून बहे था सब आज्ञा लगावल तो तोर हो बजिया। आए रे वो ऐसे कहाँ है रे कि तोरे आज्ञा लगल हमर कोची आज्ञा लगावल हो रे हम कोची कैलियो रे। तोर ना लगावल हो तो केकर लगावल हो बजिया? नहीं तू काम लाके खेत में धान रोपता है नहीं तीनों बाप बेटा मिल के हमरा मरता थी ना जरा मरल थी ने। आए रे वो हमार खाती अनी खेत है रे हर साल हम रसीद कटावा ही रे कामला के ढेर भी हो गए रे। अच्छा रुक हम कल दो आदमी बैठावा ही है। नहीं नहीं अभी कोई आदमी नहीं बैठता जब तक हमारा मरबो नहीं तब तक हमारा दिल के ठंडक नहीं मिलता जरा मरल थी हमरा। अरे अरे किशोरिया तू पगला है रे रुक ना हम कहाली हम कल दो आदमी बैठाबे सर बैठ गए रे। नहीं नहीं पागल हो गया है। अरे बैठ ले रे एकदम न सुन अरे लटामरा जो धो गेला ओने रे कमला मारे जल्दी आओ रे जल्दी आओ रे। कौन है बच्चे कल चिल्लाइत है? अरे छौड़ा पगलायल हो कामला साथे हो के लड़ाई करे चल जल्दी हले कहे कि हमरा तीनों बाप बेटा मारलाती है कपड़ा में हले खून बहे चल जल्दी। कामला के जान भारी हो गेलो कहले किशोरी में एक मरल हथिन है कजन कोहेला मारले रे एकदम खून से लातपत छौड़ा होल हले रे। अब पी के तो अपने ढाका ऐसा में फिर मार के हाथ गोड़ तो तोड़ देती जल्दी चल रे। एकरी बहन के कामला बौरा गेलो चल तो चरबिया झाड़ दे तीनों बाप बेटा के। कजन कोहेला छौड़ा बाहर बस आ जाए वही ठीक रहा है बापा ऐसा में फिर हाथ तोड़ देती आई मार के तीनों बाप बेटा गिरा देबे। एक बहन के कमला के बताइए दही। oh, no. एहो कमला निकाल दोनों बेटवन के देख ले कितना दूध पियाले यहीं से आज बताइए दही जाओ। अरे गोलुआ अरे कारा निकाल हमें चल खाली करवा बनवा ही पिया के झुबरा वाला तो ज्यादा जोर हो गेल रे गर्मी हो रे अभी तो अंतर हम बेटा मालक रे तू फिर आने गर्मी देखावे रे ज्यादा जोर झुबरा खिया देल रे तू नहीं बेटा निकाल से दोनों बता एक डांटा हम होश से खराब कर दो नहीं ज्यादा बोल मैं लान फान ई झुबरा के बेटा डेली डेली हम अगर लड़ावा है मुंह तो दारू पी के लड़ावा ओने तक लड़े में सारा लगा रखो फुट्टा मारवा के हाथ में टूट जीता। हाँ छौड़ा का मार के पार के लगता खाने कपड़ा फोड़ देती। अब तू ऐसा कर बेटा कि काल भोरे गाड़ी धारो जो बाहर यहाँ जे होते हम संभाल लेबे हमें नहीं ठीक है निकाल जाइए आओ का। हां काल एकदम भाग दे तू बाहर तनी एखन के गोसवा ठंडा होई त फिर दो चार दिन में आने भाई। अरे टेंशन तू काहे ले हमनी दोनों बाप बेटा संभालो तू जो नहीं पहले ठीक हो। बाजिया ओकन के जेल पिसवा के रहा देख रहा हूँ भाईवा के हाथवा तोड़ देला थी। चुप रे। बाजिया ओकन के लाल कोठरी एकदम देखा देबा। आई बेटा हमर बिक जेते बिक जे संपत्ति बाकी भीतर लग गेल रे बाप बेटा सबे के मार के दे बेटी के हमर छोड़ दे बेटी अगला घर के बेटी के बापा। चुप रे भैया। भैया बाजिया हॉस्पिटल में ले ले चल बाजिया। तो बाजी मार के तोड़ देलो हमारा तो। का करिया जोधा सिंह जोधा। अरे बेटा गोलू जो जल्दी रे लेके डॉक्टरवा के रे जोधवन मार्केट बर्बाद कर दे तुन के। ठीक है बाजिया लेके आवा हम बुला के।